कटिक परब्रह्म तत्त्वं युवानां वसिष्ठान्तये वसिष्ठगणैः आवृतं ब्रह्मनिष्ठैः आचार्येन्द्रं कलकलिकचिन्मुद्रा आनन्दरूपं स्वात्मानां मुदितवदनं दक्षिणामूर्तिनीडे वटपीठसमीपे भूमिभागे निषङ्गं सकलमुनिजनानां ज्ञानदातारम् आराध श्रीमनुभूमीशं दक्षिणामूर्तिदेवं जगन्मनोदुःखक्षेत्रतक्षं नमामि चित्तं वक्तरोन्मूले बुद्धाः शिष्या गुरुयुवां गुरोस्तु मौनव्याख्यानां शिष्योस्तु चिन्मसंशयां विधये सर्वविज्ञानां विषये भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। ओं नमो प्रणवोदय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्।